आई हो, नैना होगे पापी गा भाई रे, नैना होगे पापी गा भाई रे, नैना होगे पापी गा भाई रे, नैना होगे पापी। नैना होगे पापी रे भाई रे, नैना होगे पापी रे भाई रे, नैना होगे पापी रे भाई रे, नैना होगे पापी। नैना होगे पापी गा भाई रे, नैना होगे पापी गा भाई रे, नैना होगे पापी गा भाई रे, नैना होगे पापी। नैना होगे पापी रे भाई रे, नैना होगे पापी रे भाई रे, नैना होगे पापी रे भाई रे, नैना होगे पापी। ये का हरे तमाशा बना, एते तेते, एते अरे मैं कहाँ जोर से झटके हँव? अरे कोई एक ऐसे फैशन बना कि दुनिया में जइसन नइ होय तइसन। हाँ, हाँ। है नहीं? हाँ, हाँ। एला देखो जी, नहीं तो एते तेते, एते तेते। दादा। ऐसे नहीं करना है अपन ला। कुछ नया फैशन चल। हाँ, हाँ। पैसा कमाना हे त। हाँ, हाँ, हाँ। दुनिया पैसा कमाए सीख गे, ते पैसा कमाए नइ सीखे। हाँ, हाँ। है कि नहीं? भैया, महाभारत चालू करना है भैया। ये बात। हाँ, पैसा कमाना है तब। बोले वृंदावन बिहारी लाल की जय। ए मोरी राम न राम गा, मोरी राम न राम गा। ए मोरी राम न राम गा, मोरी राम न राम भैया। मोरी राम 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 गा। राम न राम भैया। मोरी राम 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 गा। ये राम न राम भाई रे, ये राम न राम भैया गा, ये राम न राम भाई रे। बोली वृंदावन बिहारी लाल की जय हो। ऐ देखो दाई बिहली हो, मैं शाम सुबह तरिया पार में शंकर भगवान के मंदिर में पूजा करे बर जाथों। आज मोला ये पंडवानी ला सुने ते मोला बड़ सुंदर के लागिस हे, मोर तन तन में भींग गिस हे गौकिन। अये रे, आ तो। गोपाल, हाँ, हाँ। मोर डर सुन ले। हाँ। चढ़ोतरी वाले कोई आही ना, हाँ। त पैसा ल मोर में अउ धान ला तोर में। हाँ, ले, ठीक है, ठीक है। देखत रहा। हाँ, हाँ। अये ती आ तो गा। हाँ, हाँ, कौन है? आई सुना था। हाँ। मैं तुहर मन के पंडवानी ला सुने भाई। हाँ, हाँ। ते मोला बड़ सुंदर के लागिस गा। हाँ। अइसन मैं पंडवानी नहीं सुने रही। मैं रितु वर्मा के देखे हूँ, तीजन बाई के देखे, लेकिन अइसन नहीं देखे रही गा। अइसन पंडवानी हा सिटी एरिया में लगथे वो। हमर खुल के चलथे ना जी, खुल के। हाँ, खुल के। सुना था? हाँ। त मोला एक अध्याय सुने के अउ शौक लागत हे गा। हाँ, ले ठीक है, सुना दे। ए भैया, का होगे? एक अध्याय अउ सुने के मन करत हे गा। वो तो हम रात भर व्यतीत करबो, तो हमर अध्याय मनूर के। हाँ। अब चैप्टर में आन, चैप्टर में। चैप्टर में। है नहीं? चला जा। जैतापुरी में बजो कोंटा रहाय भैया। जैतापुरी में बजो कोंटा रहाय भाई। एकर गा माता हो, एकर गा माता हो। आई कस रे। बोली वृंदावन बिहारी लाल की। मैं तोर पंडवानी ला ध्यान से सुनत हों। अब कस रे जैतापुरी में का रहा रे? जैतापुरी में हाँ। कोंडा रहा है वो। आई पांचों पंडो कथे, ओकर माता ला का कथे जानथा? हाँ। ओकर माता ला का कथे रे? का कथे? आई का कथे तोला पूछ तो ते। उतरी रहा है। अरे। कुतरी ए डले हुदरी। गौकिन, मोर जीव खुश रही ना, तोला ई जगह में खून के गरियाहूँ रे गौकिन। यो, ते ह खून के गरियाबे वो, हम जइसने कथों तइसने कथे। तोर मुंह में टंगिया परे हे। ओ, हमर मुंह में टंगिया परे। ए भैया के मुंह में बसुला हो, तोर मुंह में रापा। ई का बता बहिनी हो, ते बहुते चढ़ गे तइसे लागथे रे। या, ई चढ़ गे हो? हाँ, चघबो, चघबो। अई तई होबे रे, होबे रे, होबे ते जरूर होबे रे। अरे होबो, ओ होबो, हम गुड्डू होबो, गुड्डू। अई, गुड्डू होबो कथे, मैं हा तोला देखत भले देखत। नी देखत हस ते तीर में आ ना वो। हाँ? मैं जइसने कथों तइसने कथे बहिनी हो, ये उत्साह नहीं देकर से मैं बिलमाथों, लेकिन ये मन कहाँ के रवैया, कहाँ के तेल बेरकल पथों। अई सुनत हस तेती आ तो। सुनत हस गा? हाँ। अई तुमन कोन डहर के हो गा? ए भैया, का होगे? हमन ह कोन डहर के आन? हैं? कोन डहर के कहि पूछथे? मैं खदर मदर मन पसंद नहीं करवां आजकल, काबर ने नवचेठा मन असने चलत रथे, कोन डहन, बिहाता डहन, वइसने पूछत हे। ए साफ बता भाई, ते कहाँ रहिथस, कहाँ ग्राम फराम ला पूछ डायरेक्ट। छेछे बिल मत जा। मैं तुहर जन्मभूमि ला पूछत हों गा। जन्मभूमि? हाँ। कहने के मतलब का कहात गोपाल भाई? हाँ, हाँ। तुहर दाई तुमला कहाँ लइका होइस? हमर दाई ह कहाँ लइका होइस कहि पूछथस? ए बड़े भैया के दाई ह माई घर में होइस। होइस। अब मोर दाई ह ढेकी कुरिया में होइस। अई तोला वइसने कथों रे। मैं तुहर तहसील जिला ला पूछथों, तोर जन्मभूमि ला कथों ता। कहने के मतलब गोपाल भैया मैं समझ गे। हाँ। भैया हो, तुमन कोन गांव रहिथो कथे गा? अइसे का? सुनत रह, है ना? हाँ, हाँ। मैं खास प्रॉपर रहिथों बिरजू टोला। मैं मोहला मानपुर अम्बागढ़ चौकी थाना जिला के रहवइया मैं हा। मैं हा प्रॉपर पुनार का सर रथों, पोस्ट आरा परथे रेंगा डाबी, थाना परथे डौंडी लोहारा, जिला परथे बालोद। अउ का बूता करथस तेला बता न रे। आय? का बूता करथस तेला बता न। ए, मोर बूता है ना? हाँ। छेरी चराय ल जाथों भैया। उहीच पीछे पूछत रहे। चल ठीक है। ते भैया। ये बता भाई। हाँ गा। ते कहाँ रहिथस अउ कहाँ जाथे, कब अई, तुमला मैं पूछे तो महूँ पूछा तो मैं बताथों गा। हाँ। मोर गाँव हे ग्राम अरजपुरी। अच्छा। अउ थाना परथे मंचवा अउ जिला परथे बालोद गा। वाह, वाह। बड़ सुग्घर की बात गोठियाय भाई ते वो, है ना? अरजपुरी के मतलब मनी गाँव हे का? हव गा। बहुत सासर जमाना पर जब मास्टर रिहिस कहा मनी, है ना? हव। ओकरे गाँव के ना? हव गा। तभी तो अच्छा अच्छा लागथे, सुग्घर सुग्घर गोठियाथस यार, तोर बानी अच्छा लागथे। अई सुनत हस गा। हाँ। मैं तुहर मन सन बिलम गेंव। हाँ। ये दे शाम सुबह मैं तरिया पार में मंदिर के पूजा करे बर जात हूँ गा। अच्छा, ये बता भाई, तैं जात हस ना, तो हाँ। तोर सन में हमू जातेन, तो हमू तर जतेन भगवान सन में। अई सही बात ला कहत हस। हाँ। चलो मोर संग में। पर नारी में नजर लगाए रे पगला, नैना होगे भारी। पर नारी में नजर लगाए रे पगला, नैना होगे भारी। नैना होगे पापी रे भाई रे, नैना होगे पापी रे भाई रे, नैना होगे पापी रे भाई रे, नैना होगे पापी। पर नारी में नजर लगाए रे पगला, नैना होगे भारी। पर नारी में नजर लगाए रे पगला, नैना होगे। पर नारी अति सुंदरी, मति लगाओ। पर नारी अति सुंदरी है, मति लगाओ। पर नारी अति सुंदरी, मति लगाओ। पर नारी अति सुंदरी है, मति लगाओ। रावण के रावण के 10 सिर कटे हैं, पर नारी के संग भैया मोर, पर नारी के संग। अइसना कर भैया। क्या बात बताए भाई। पर नारी में नजरी लगाए रे पगला, नैना होगे। पर नारी में नजर लगाए रे पगला, नैना होगे भारी। पर नारी में नजर लगाए रे पगला, नैना होगे। पर नारी में नजर लगाए रे पगला, नैना होगे भारी। पर नारी में नजर लगाए रे पगला, नैना होगे। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।